पटवा भाजी, अब इतना मस्त लगथे खट्टा भाजी का संगवारी हो। ये ह ना एको कन कड़वा नहीं आए। ये ह कोन जन कैसे खोजे भगवान जानी। संगवारी हो, ये मन अंदर में नहीं जावे, इही काले खोजे, नार मन रौंद दे, नार ला टार टार के देखा त मिले। देखो संगवारी हो, का का रखे से किचन में? मुनगा, प्रसाद हे संगवारी। जाके टोरे लगही। जा। पहले ये ला टोरबो ना। संगवारी हो, कैसे कर सकते हैं? भिंडी टोरे जात हन। तो संगवारी हो, भिंडी टोरे जात संगवारी हो। अउ आज संगवारी हो, एकर फर्स्ट व्लॉग में आप मन के गाड़ा गाड़ा अभिनंदन और स्वागत है संगवारी हो। आज हरे संगवारी हो गणेश चतुर्थ आए। हाँ, हाँ, अनंत चौदस। अनंत चौदस हरे संगवारी हो आज। काबर की संगवारी हो, आज ना संगवारी हो, हमन ह ना संगवारी हो गणेश मड़ाहन, मतलब मड़ाहन ना संगवारी हो, ओकर का होइसे, हुमन होइसे ना वो आज। हाँ। अउ अभी संगवारी हो देख सकते हो हमर बारी में का का लगान हमर बारी में वो? भिंडी, करेला, कांदा, कोहड़ा, अउ बरबट्टी। अउ ये कांदा ह देसी हरे का वो? नो हरे। हैं? नो हरे। ये कांदा देसी है का है? का हरे माँ? तुरंत कांदा हरे। देसी है कि विदेशी है वो? विदेशी है संगवारी हो। अउ संगवारी हो, ये भिंडी ला देख सकते हो हमर कितना फूले हवय। हाँ। कौन लगा है भिंडी ला? तैं। हैं? तैं। मैं ही लगा हूँ, मैं नहीं लगा हूँ दादा। तो नहीं जानो, माँ मन लगा है। वहाँ देख तो चेर्रा गे वो भिंडी है वो। कहाँ? हैं? हाँ, वहाँ देख। वही दे चेर्रा गे। वो पाले जाके टोरे लगही। जा। पहले ये लाइन ला टोरबो ना। अभी पूरा वो लाइन बचे है वहाँ ना। संगवारी हो दे, हमार बारी में ज्यादा कुछ नहीं लगा है संगवारी हो। काबर ना संगवारी हो, समस्या ये हवय। का समस्या है? बेंदरा आथे। बेंदरा आथे अउ बेंदरा के मारे कहीं नहीं लगे। जमीन तो है एती देख सकथो, तेकर सेती हमन कांदा लगा देथन, काबर कि कांदा लगाबे ना संगवारी हो। त नहीं खाए। कोन हा? बेंदरा हा। बेंदरा हा नहीं खाए संगवारी हो। इंसान मन तो खाबे नहीं करे, बेंदरा हा नहीं खाए। अउ हमर कार का का खावे खाए के? हमर खाए के? हाँ। खीरा। खीरा संगवारी हो, ये अकेला बहलिस हवय, मैं लगाए रहे हूँ, लेकिन ये पूरा कोन जन, मैं आव संगवारी तो खोजत मिले नहीं, अउ ये ह कोन जन कैसे खोजे भगवान जानी। संगवारी हो, ये मन अंदर में नहीं जावे, इही काले खोजे, नार मन रौंद दे, नार ला टार टार के देखा त मिले। हाँ। त अभी अउ फरे छोटे छोटे। अउ फरे? हाँ। ये देख, देख, देख संगवारी, एकर नजर में कोन जन कहाँ दिख जथे ते। मैं नहीं देखे हूँ, त भाई देखे। ये देखो संगवारी, भिंडी के फूल मस्त दिखथे, एक नंबर चक्क ले दिखथे। ये देखो भिंडी, टोरे के लिखे नहीं हमन, मतलब कि भिंडी मस्त फरे हे, लेकिन सहीच में ना। देखो संगवारी हो, एती पूरा बन झाड़ बरोबर हो रहे हे, अलकरहट टाइप से। हाँ देखो ना, आहा दादा, कांदी कुचरी, एती नींदन विंदन नहीं संगवारी हो मन हा। हैं? ये गाइस चिखला में फंस गई। और संगवारी हो, एकर फर्स्ट व्लॉग में आप मन के बहुत बहुत अभिनंदन हे। और जल्दी से संगवारी हो, जे जे मन सब्सक्राइब नहीं मारे हो ते मन हा जल्दी जल्दी मार दे। का चीज ला सब्सक्राइब? का किथे, का किथे? ले तो, ले तो, ले तो। नहीं कहा भाई। नहीं, ले, ले, ले कहा। सब्सक्राइब के हम। का किहे? सब्सक्राइब। सबर करा, सबर करा। नहीं, अतका टाइम बोलत रहे हो ना। सबर करा। अउ का का करही संगवारी मन हा? लाइक करहू, कमेंट करहू, कमेंट शेयर करहू। का कमेंट करही? अच्छा अच्छा कमेंट करहू। आप मन हा कहाँ कहाँ ले देखत हो मोर वीडियो ला? कौन कौन से जिला में जावत हे वीडियो ह, ओला तेला बताहू कमेंट करके। काबर कि संगवारी हो, हमन ला पता नहीं रहा है कि कतना झन संगवारी मन ह हमन ला अतना दूरिहा से देखत हे, अउ अतका मया दुलार दे बर आप मन ला धन्यवाद बहुत बहुत, ऐसे कहात हे, है ना वो? हाँ। का कहात हे? बहुत बहुत धन्यवाद। का बात? धन्यवाद। धन्यवाद। धनिया नहीं बोहन ना संगवारी हो, संग बोए रहेन, लेकिन का होगे, नहीं जामिस काबर? नहीं जामिस, पानी गिर गे। का समस्या संगवारी हो, का बतान, जामे नहीं संगवारी हो, धनिया लगाथन तो, लेकिन जामेच नहीं, का बतान आप मन ला, यही समस्या है संगवारी हो। अउ अभी संगवारी हो, भिंडी तो टूटतेच रही हो, आप मन ला हमार बारी के भाजी ला दिखात हूँ। कौन कौन से भाजी बोए हो? चेज भाजी, वहाँ लेकिन एकदम बाढ़ गे हे। ये देख संगवारी हो, एती ना संगवारी हो, चेज भाजी, ये चेज भाजी है ना, वो बाढ़े थे। हाँ दद्दा, इतना खट्टा भाजी है। तो संगवारी हो, कति कैसे होगे? भिंडी में गड़ जाथे का? ओकर ये रहिथे का? का बोलथे, चोखी है? कांटा रहिथे ना भिंडी में। संगवारी हो, हमर बारी आप मन ला कैसे लगिस, तेला बताहू संगवारी हो। अउ घर के पीछे हम कतना कन खेत हे हमर? पूरा बता। पूरा बताओ का? बता ना तो। 3 एकड़। 3 एकड़ हे संगवारी हो, एती पीछे तरफ खेत हवय। अउ ना संगवारी हो, एती न संगवारी हमर घर हे संगवारी हो, पीछे ला हमन नी छपवा हन। काबर नी छपवा हे? काकि पैसा नहीं रिहिस दादी। वाह दे, पैसा नहीं रिहिस संगवारी हो, पैसा के समस्या हो गे रिहिस हवय। अउ चल तो भाजी ल देखा तो का का लगा हस तोर बाड़ी में। के ठन कोहड़ा फरे, कोहड़ा देखे हस तेहा? हाँ। के ठन फरे? नहीं, चार ठन बस देखे हूँ। संगवारी हो, ये देखे के काम ल हीच करथे। नहीं। अउ ओती के ठन फरे तेती देखे हस? नहीं देखे हूँ, ओती नहीं। ओती नहीं देखे हस? हाँ। ये मेर देखा तो कोन के ठन हे। ये देख। संगवारी हो, एक ठन ये हवय, जेल पेरा में तोपे जाथे। काबर तोपथे बता तो। बेंदरा मत खाए के। बेंदरा मत खाए के संगवारी हो, हमन पेरा में तोप देथन कोहड़ा ला। ये दऊ हे संगवारी हो, अउ वही दऊ हे, वही ऊपर में। हैं? तो संगवारी हो, आगे ब्लॉग में बढ़थन। अब भाभी दिखाही भाजी ला, का का बोहे तेल बाड़ी में, का का बो हस वो। चेज भाजी संगवारी हो, देखो बन के मारे कहीं, मतलब बहुत दिन हो गए अउ नींदे भी नहीं अन, कार के खेत वेत ला नींदे बर जात रही, तीजा चल दिस हे, राखी में चल दिस हे। मतलब निंदाए नहीं है। अउ एदे का हरे, एदे का फूल हरे? ये है ना, काय बोलथे ना, दिवाली में लगाथे। का हरे? काय बोलथे माय ला? एदे ल काय बोलथे? एदे? सिलहारी। सिलहारी संगवारी, जेल दिवाली में ये गोबर गणेश में करके खोजथे। हाँ, गोबर गणेश? नहीं, कहे बनाथे, गोवर्धन पूजा होथे। गोवर्धन पूजा होथे ते दिन खोजथे एला, है ना, गोबर में करके। अउ काफी अच्छा दिखत भाई, मतलब दिवाली तो एक महीना बस हवय काथे, के तारीख के दिवाली है? दिवाली के तारीख के। नहीं जानस? अबे खट्टा भाजी हरे। अभी तो यही महीना में हवय काथे, पीछे में 30 तारीख के ना ये हवय। हाँ, ये का किथे ते लक्ष्मी गोवर्धन पूजा हवय 30 तारीख के। अउ संगवारी हो देख सकत हो का हरे हा? खट्टा भाजी। नदिया तीर के पटवा आई। हाँ, पटवा भाजी भाग करे। संगवारी हो, ये जो खट्टा भाजी है ना संगवारी हो, पटवा भाजी एकदम बाढ़े। चल तो देखा तो। संगवारी हो, ये देख खीरा पेड़ घलो है हमार बाड़ी में। ये संगवारी हो खीरा पेड़। संगवारी हो, कहाँ है पटवा भाजी? कते हरे? ये मोला ना ये बन झाड़ टाइप दिखथे, लेकिन पटवा भाजी है। भाजी हरे पटवा भाजी, अब इतना मस्त लगथे खट्टा भाजी का संगवारी हो। ये है ना, कोगन कड़वा नहीं आए। कते है? ये पटवा भाजी। मतलब कड़ू नहीं लगे, है ना? हाँ, एक ठन अउ आथे, एकदम कड़ू रहिथे। का? पटवा भाजी है। अच्छा, तो ये हमार माला मतलब पटवा मस्त है ना? हाँ। अब अमारी भाजी ला अउ का किथे संगवारी हो, आप मन कमेंट में बताओ, का किथे ते बता तो। मोहब्बत भाजी। ये बता रही सब कुछ किथो का संगवारी हो, आप मन अमारी भाजी ला तेल कमेंट में बताहू। हमन डहन मोहब्बत भाजी घलो कथे। अब संगवारी हो, चल घर डहन जाबो। फ्रिज में रखबे? हाँ। कामे रखबे? फ्रिज में रखबे। अउ हाँ। अउ रख, तोड़ के रखेस का? खीरा है, देखो। भिंडी, ए देख संगवारी, नानचुन खीरा मिल गेला। इहीच ला मिलथे खीरा, हमला मिलबे नहीं करे। चल गणेश भगवान के काम आही प्रसाद में। नानचुन है। अतकी जल्दी काट के देबो ना, नान नान। का है? खीरा। कहाँ है? या। ये बाढ़ी अभी। कहाँ है? ये दे, तोर खाबे। कहाँ है? ये दे। आई हाँ, ये दे संगवारी हो, खीरा संगवारी हो। हैं? कते जगह रे? ये दऊ हे वो, ये दे नानचुन। ना? ये देखो संगवारी, खीरा खाहू का आप मन हा, नमक करके खाबो, एक नंबर लगथे। कदे करऊ हे किथे बड़ी माँ, माँ हाँ, बड़े वाले एकर ले। का होगे? एकर ले बड़े वाले होगे किथे। चल छोड़, गणेश भगवान के प्रसाद के काम आही एला। एला तो मैं खाऊंगा गाइस, नमक डाल के मस्त। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन घर अंदर। देखो संगवारी, हमर घर, ये देखो, वो उधर बैठा है, उधर बैठा है, कौन बैठा है? चुप बैठे संगवारी हो, काबर कि कुछ बोल दी ना तो वायरल हो जाइयो एकदम। मतलब ओकर जुबान में इतना दम है संगवारी हो कि वो कुछ बोल दी मतलब वायरल। ठीक है, कुछ बोलत नहीं है बेचारी है। देखो संगवारी हो, का का रखे से किचन में? मुनगा, प्रसाद है संगवारी हो, केरा। और ना, ये देखो, गंधे, टमाटर, मही, बरबट्टी। मही कहाँ है? ये का बनावे मही? मही कढ़ी बनावे। हाँ, भिंडी के। भुंजिया हुआ दोनों बनावे। तो मिर्ची भजिया बनाबो का वो मस्त? हम तो को मिर्ची भजिया नहीं खाना, तो हम लाए रहो मिर्चा सब। चलो, तो आज शाम को मिर्ची भजिया बनाते हैं मस्त। और इसको मैं भी खाने वाला संगवारी। खाबे का रानी खीरा? रानी नहीं खाऊं किथे संगवारी हो, त मैं अकेला खाऊं। और देखो संगवारी, वीडियो बंद होही तहान एकदम दौड़त आ जाही खीरा खाए बर। झिल्ली में करके रखथस? हाँ। का होथे एकर से? वो सड़े नहीं है, मतलब पानी पड़थे ना, ओमे पानी खींच के पानी आथे। तो सड़े नहीं। तो ये बात है। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलथन हमन हा नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए मया दुलार रखे रहू। चलो ठीक है, बाय बाय।